थोड़ो तवज्जो वठंदो। अगर पसंद अचे तो मुझे लिए सिर्फ ताड़ी बजाइजो। सोचो है भई तो दुनिया जा हेॾा वॾा कमकार केरु कंदो। साईं सोचो है भई तो दुनिया जा हेॾा वॾा कमकार केरु कंदो। गॾु खाई वञी कंदो गिलाऊं, गॾु खाई वञी कंदो गिलाऊं। अॼुकल्ह जे ज़माने जा पोइ यार केरु कंदो। सोचो है भई तो दुनिया जा हेॾा वॾा कमकार केरु कंदो। दोस्ती मल्हाइण ख़ातिर कंदा पंहिंजी क़ौम सां ज़ुल्म, दोस्ती मल्हाइण ख़ातिर कंदा पंहिंजी क़ौम सां ज़ुल्म। ॿुधायो त पोइ सरदार केरु कंदो। सोचो आहे भई त दुनिया जा हेॾा वॾा कमकार केरु कंदो। वञो था के अमीर वटि त अघु घुरे थो पैसा सजाद मुसाफ़िर। वञो था के अमीर वटि त अघु घुरे थो पैसा सजाद मुसाफ़िर। हक़ ऐं सच जा आख़िर वीचार केरु कंदो। सोचो आहे भई त दुनिया जा हेॾा वॾा कमकार केरु कंदो। तकड़ा ही तकड़ा विंदी कुछ दम दिल पर टिके, दम दम नाल गुजर के चौर पर त टिके। चौपे राचू चान ड्रापे जुमा छंछर टिके। हफ्ता महीना हाँ न बरसी साल सरासर टिके। साल भी सोना सिकिन लेसी जेतर जीवना तेतर टिके। मर भी वञा उस्ताद बुखारी माशर ताईं तो टिके। दोस्तों असांजे प्रोग्राम जो आगाज़ शुरू थी चुको है। असांजे शहर सां वापस था बलोड़ एक्टर उस्ताद फ़कीर मोहम्मद खीरो। दिल पर दिल जा दादला हाणे अचण वारी कर। विसारे वेही रहे केड़े ॾोह डमर। दिल बुखी दीदार जी तो के सारे थी हर हर। मरई उदासी तो अकबर जुदाई वरे हिन जेल में। ताड़ी जी गुंजाइश है दोस्तों।